छाड़े बेले सही समझ को छाड़े बेले मामो कदापि छाड़े बेला है सही अपमान हुतासन सम जलु अछि मोर छाती रे सही अपमान हुतासन सम जलु अछि मोर छाती रे नदी प्रतिशोध प्रतिज्ञा म सत्य मिठ न हसिला राती रे सही अपमान हुतासन सम जलु अछि मोर छाती रे हे मामो सही छाड़े बेले देखिली काली नयने कौन कहबी भड़जा कौन देखिल मामो सेई सबर टोका राजकुमारी शांतिलता को से प्रेम दृश्य घटनाटा तमे सत कहछ कौन ए घटनाटा दृश्यटा भणजा राजा सूर्यकांत आकारे प्रकाश करि देबा भणजा तापरे चित्तापट तुमर ताहेले तो मामू आमर जितापट निश्चय से कथा जाई राजन कहवा ताहेले आउची आमर जितापट मामू तमे ठीक कहछ सेनापति ए जितापट ए मो राज्य पई भविष्य उज्जवल हाँ हाँ महाराज ए होची आपण को सुनाम जस गौरवल फर महाराज हेले महामान्य मो विशेष सूत्र गोटे कथा शुणी महाराज कौन शुणिछ निसंदेह परिप्रकाश कर हेले आपण को कहूँ महाराज ठीक अच्छे आहे महामान्य हाँ शुणम बचन आहे महामान्य शुणम बचन माटीरे मिशिब निश्चय तब सम्मान हे मुक्ता गढ़ राजन हे मुक्ता गढ़ राजन महाराज अंग रखी होई मु पवन जाइथिली पवन अंग रखी होई मु सुरक्षा निमंते उपवन जाइथिली सुरक्षा निमंते सबर दिवक एक पिला से बनस्ते प्रेम निवेदन कला तब झियकु मना कली मोहे मानिले तो नाही मना कली मोहे मानिले तो नाही गीतरे भाषे रोही कहिना हे मुक्ता गौड़ राजन हे मुक्ता गौड़ राजन से सबरा टका को मु केबे भी छाड़ी बिली हां महाराज जाने छामु मु निश्चय मारी देबी हां हां महाराज हेले महाराज
ଆପଣ ଏତେ ଶୀଘ୍ର ଏତେ ବଡ଼ ନିଷ୍ପତ୍ତି ନିଅନ୍ତୁ ନାହିଁ ମହାରାଜ। ନାଇଁ ନାଇଁ କାହିଁକି ନା ଏହା ହେଉଛି ଆପଣଙ୍କର ମାନ ଯଶର ଗୌରବର ଫର ମହାରାଜ। ହଁ ସେନାପତି ତେଣୁ ଆପଣ ଭାବି ଚିନ୍ତି ସେ ବିଚାର କରନ୍ତୁ ଛାମୁ। ମୋ ସମ୍ମାନକୁ ଆଞ୍ଚାଞ୍ଚିଲା ମାନେ ମୁଁ କାହାରିକୁ ବି ବରଦାସ୍ତ କରିପାରିବିନି। ହେଲେ ମହାରାଜ ମୁଁ ବିଶ୍ୱସ୍ତ ସୂତ୍ରରୁ ଶୁଣିଛି ଆଜି ରାତ୍ର 11ଟାରେ ସେଇ ଶବରଟକ ଆପଣଙ୍କ ଝିଅର କୋଠରୀକୁ ଆସିବାର ଅଛି। ତମେ କଣ କହୁଛ? ଆପଣ ଯାଇ ସେ କୋଠରୀ ଦେଖି ନିଅନ୍ତୁ ମହାରାଜ। ମୁଁ ସତ କହୁଛି ମହାରାଜ। ଠିକ ଅଛି ଆଜି ସେ ଶବର ଟଙ୍କା ନିଶ୍ଚୟ ମରିବ। ହଁ ହଁ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ସେଇ କାଳଖଣ୍ଡର ଭିତରେ ନିଶ୍ଚୟ ଲୁଚିକି ଦେଖିବି ମହାରାଜ ସେ କଣ କରୁଛି। ଏବେ ଆପଣ ଯାଇ ଦେଖନ୍ତୁ ଠିକ ମହାରାଜ। ଅଛି ମୁଁ ଏବେ ଆସୁଛି। ହଁ ମହାରାଜ ଏବେ ଆସନ୍ତୁ ମହାରାଜ। ଏ ବାବୁ ଖେଲଟା ଜମିବ। ଏବେତେ ବିଶ୍ୱାସ କରୁଥା ରାଜନ। ବିଶ୍ୱାସରେ ବିଷ ଦେଇଦେ ତୋ ପରିବାରକୁ ବର୍ବାଦ କରିଦେବି ଆଉ ଅକ୍ତିଆର କରିନେବି ଏଇ ତୋର ମୁକ୍ତାଗଡ଼ ସାମ୍ରାଜ୍ୟ। ମୁଁ ଆସୁଛି ବାବୁ। ହେଲେ ମୁଁ ଆସୁଛି। सबके कले कले बर्तमान एबे ई राजा सूर्यकांत कपाली ताकू मारी और तापरे पाली हेबो भड़जा अशांत ताकू भी बोले कुशल मारी देबी मारिबो ए मुक्तागढ़र राजा हेबी राजा